लगेले बेटा गइल हो तोहर पापा कुछ ले आवे देखा काम हम चलत ना आ गइल हो कुछ लेबे करिए खाए का कुछ ले आ बेटा दिन रात लइका हमार बिस्कुट का सुबेरे से खाना नहीं खइले ऐसा समय आ गइल क्या बताई हम 2 दिन से घर में खाना नहीं बनल लइका के तने बिस्कुट खा के रही हमार ना बेटा कुछ ना लेके नहीं पैसा ना बेटा बैठा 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 का बैठा काम धाम ना लगल ना लगल है ना बहुत बुरा दिन आ गइल बा परिस्थिति बहुत खराब हो गइल बा हमनी के तो 2 दिन हो गइल है लइका तो सुबह बिस्कुट खइले बा हमनी के घर रहा तनी तो लइका के घर रही का करल जा हमन के अब मकान मालिक सुबह आइल रहल कहत हमन की कहाँ रजुआ गइल ह पैसा देवे के भाड़ा कहले हम कने के गई ना मालिक कहीं व्यवस्था करे कहत हमन की आई ना तो कहिए भाड़ा दे दिए ना दिए ना तो निकाल दे रूम में से जनता हो के कितना कड़ूक मालिक हवा अब ओकर दिमाग घूमे तो हमनी निकाल दे हमनी के कहाँ चल जिए घर दुआ छोड़ के इनी परदेश में कोनी के 2 पैसा कमा लेवे के घरऊ जाए के खेत बाड़ी ना अरे बाबू रूम के भाड़ा मिली 2 दिन का मोहल्लत दी मालिक 2 दिन में 2 दिन कितना दिन 2 दिन चलत रहे रूम खाली करे जा तो हम लोग जल्दी हटो यहाँ से ए मालिक तने 2 दिन का मोहलत दे देना है मालिक यहाँ से हटा हटा ज्यादा बतिया मत चला ए मालिक हाथ जोड़ो तनी आपके अरे हाथ मत जोड़ा हमारे भगवान के हाथ जोड़ा हम नहीं देखे लड़का लेके मालिक 2 दिन का मोहल्लत दे रूम खाली करा चला हटा हटा हे मालिक 2 दिन रुक जाए लड़का लेके कहाँ जाए मालिक ना बंद न करिए मालिक बंद न करिए मालिक 2 दिन का मोहल्लत दे मालिक मन लड़का लेके कहाँ जाए निकले यहाँ से, अरे हम कहाँ जाए बाहर पकड़ा दिया हमारा लड़का लेके कहाँ जाए भागो भागो भाड़ा देवे ना करिए 2 महीना के रेट नहीं लगेले नक्शा समझत हम चलो कि सामानो मांगे के चलो हम कपड़ा उपड़ा ना ले ली देखी आओ चलो फेरा गई जा यहाँ से निकला चला यहाँ से निकला निकला यहाँ से साहब पैसा दे दी निकला यहाँ से चला निकला सामानो दे दी 2 महीना के भाड़ा लेके आइए तो सामान ले जाइए चला हटा यहाँ से सामान मन दे देना सब के गोड़ दिखाता ए बेटा खैर में दुखाता अरे मोर बच्चा हो बच्चा चाहिए खाना चाहिए चला देखा थी क्यों घरे हम मांगा थी खाना बेटा चला देखा थी क्यों धीरे धीरे चला हित परित हिताई मिताई जात छोड़ देला हित परित हिताई मिताई जात छोड़ देला जब समय होला कमजोर जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला बाकी खैले बिना तो मुट्ठी हो गई चल देखियो घर देखा दी खाना मिला तो खाना मांगा थी चलो बेटा चलो गांव लोग बताओ ना चलो जा परदेसी जाना नहीं हमके छोड़ के अरे बाप रे बाप करे कहाँ से आवत हो रे तू हमको हमनी के दिल्ली से आवत है तो का करी तो पिल्ले दे दे का खिलावे के अरे बाप रे बाप खाना दे दे तू के लइका बा के
दे दी ना तना कौनो भात तो कनी नो भात रोटी हो ना भात दे दी ना कुछ है ना तो पानी तनी दे दी पानियो एकदम जुरा गेलो कुछ है ना तू आके कहां से दे कहां के रखले हो का तू तनी दे दी ना हमर लइका बहुत बुखाइले है कि हम खाना दे बस तनी कहा थी ना कि ठीक है खाना पानी ना दी तनी आप आज रतिया पे घर में सो ना हम ना सुबह चल जाइए अरे कुछ ना हो हम ना रखे दे तू के ठीक ना दुआरिये पे सो जाइए अरे ना का दिन चोर हो कि डाकू हो का हो हम ना तू के रख डाकू ना है विपत के बहुत मारल बानी त अरे तू विपत के मारल हो ऐसन फैशन में हुआ विपत के मारल हो हां हटको लुनियर जांग ले ले के पैसा ना हो बस आज रुक जाइए हम ना हो तू हम जा लोगा हम तू हम लोग का गोड़ जोड़ा थे तू हम जल्दी चालू ठीक ना खाना होना है जगना पानी अन्ना दे दी कह दिया भागत हो कि ना किला करा से तू हम लोग के भगाई अरे ना ना ओए चुप जाती हमन के जाते पता नहीं नान के करौना ना लेके बाबा जाती जा बगल से बगल जैसे उधर वो दुआरी जैसे वो दुआरी आवा था लोग करौना कर हमने लेके ना लोग के बनला के 10 गो साथी बिगड़ला के कोई ना आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना ओ चलो मैं जाता हूं चल ना पाई बहुत सिगराई लगल बा अब हम लागत मर जाए ऐसे मत कर अब हम जी ना पाई बहुत सिगराई लगल बा बीच रास्ते में आई जा लइका हमनी के बिला जी कहां आ जाई अब हमार आखिरी साथ चलत बा मत बुलाई से हमारी मर गेला के बाद हमारे लड़का का ख्याल रखियो अरे ऐसा मत बोला मत कहा इसे मत अब कहा हम ना अरे पापा ये कहो कहो भी क्या हो गया हेलो हाँ राहुल कहाँ पर यार अब चल यार के घूमे चल जा हाँ आऊ तो चल जा यार हो का बोले यार बाबू तिलो के तोर में बोलो का बोले लोग के अरे यार ये तो मर गए लोग अरे यार लॉकडाउन में गरीब दुखी आदमी ऐसे ही मरते हैं लोग बतावा अरे बच्चा का होई बाबू तू रो मट्टी बाटे तोरी मम्मी पापा का ना हम अंतिम संस्कार करा तू चिंता मत करा तो के ना हम पालब
हमरे घर चलबा ना ठीक बाटे